जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग म। त कइसे हो संगवारी हो? सब बने बने हव ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ ए हरे शादी के जस्ट दूसरा दिन हरे, ये ह मतलब हमर घर के संगवारी हो, मोर भाई के घर के। तो हमन वहाँ से ना सामूहिक विवाह से रात को ही आगे रहे हवन। तो दूसरइया दिन परघा के ले आ रहिस संगवारी हो। परघौनी में मैं नइ जा पाए रहे हूँ, काहे कि मैं शायद कुछ काम वगैरह करत रहे हूँ, ए लिए रेडी नइ हो रहे हूँ, तो मैं नइ गे हूँ संगवारी हो। अउ जोरन म जितना भी सामान आ रहिथे ना, तो जितना भी परघौनी म देखे ला आ रहिथे, तेन सब ला देथे संगवारी हो। तो हमर भाभी के जोरन म नड्डा अउ लड्डू आ रहिस हे, जेन ला सब झन ला बांटत रहिस हे, तो देख सकत हवे दे। अउ सबसे शुरू घर आते ही ना, सबसे शुरू मतलब घर के बहू बेटा नया हो, मतलब जो भाभी होथे तेन ह घर के कुल देवता के पूजा करथे संगवारी हो। तो वही रसम ए तिरन होवत हेवय। आप मन के भी म अइसने होथे का, कमेंट करके जरूर बताही। अउ चला एंजॉय करा संगवारी हो, कइसे लगी ब्लॉग ह जरूर कमेंट करके बताहू। कुछ कुछ मैं रिकॉर्ड नइ कर पाए हूँ संगवारी हो, थोड़ा से एडजस्ट करहा, थोड़ा थोड़ा ही मैं कर पाए हूँ, काहे कि ना मैं ज़्यादा शादी घर म नइ रहे हूँ, ए लिए ज़्यादा कुछ तो नइ कर पाए हूँ संगवारी हो, थोड़ा बहुत ज़्यादा बिजी हो गे रहे हूँ मैं हा खुद म, अउ बच्चा हे तऊ। तो चला संगवारी हो, फिर बने रहू है, अउ देखव एंजॉय करा ए तिरन का होथे त। चलो फिर। तो संगवारी हो, ए तीर होवत हेवय द्वार छेकाई है ना, जेन म बहन मतलब सुवासिन जो होथे तेन ह नेंग मांगथे संगवारी हो अंदर जाके। तो एमे जितना भी देना रहिथे ओला दूल्हा राजा अउ घर के मन ह बताथे कि कितना देना हेवय, तो फिर जाके फिर अंदर जान देथे। तो चला बने रहा संगवारी हो। लगाए रहे ना, थोकन खींचन तो दे। चल खींच ले, और। एती देख ना। एती देख ना, तोर हेल तो हटा दे। दो लंबा लंबा में दिखत नहीं हस। अरे, पाँच ठो दिया जले हे। तो मोर अम्मा नहीं, ए हरे मोर अम्मा, अउ ए हरे एखर मितानिन, मतलब दोनों झन मोर अम्मा ए, अउ ए हरे मोरे अम्मा के बहिनी। इमा चार बहिनी होथे, चारों बहिनी ल दिखात हवं। अउ आज मैं ना ए अम्मा मन के घर आए हूँ संगवारी हो शादी में, है ना, तो बने रहा मोर ब्लॉग में। आज का का होई तेला दिखाहूँ। चला मोर दू झन अउ मौसी ल दिखा दे। ये दे तो बने चकचक ले दिखत हवस। ए हरे मोर चाची, जो मोर अम्मा के ससुराल कोती के, है ना? 1500 के। 1500 के? नहीं होही। नहीं, 1500 नहीं, हमरो इसमें 1500 कही सो। तोरो वही सो इसने भैया। बड़े एक जरिस। हाँ, थोड़ा चौड़ा आथे तो। सीधा रखो दा। त संगवारी हो, अब मैं आगे में दे नेवन्निन हमर घर आगे है ना। ये हरे मोर भौजी अउ ये हरे मोर बेटा। ये ह आगे हमर घर अकेल्ला, एला ना बिचारी ल छोड़ दे, सबे खन ना संगवारी मर रेंग दे। संगवारी हो, फाइनली हमन हा ना दुल्हिन ला घर ला चुके हन, है ना। थोड़ा से ब्लॉग आप मन देखो, पिछला वाले ब्लॉग। अउ अभी ना हमन हा थोड़ा मार्केट जात हन, है ना भाभी? मतलब कि सोना चांदी वाले दुकान जावत हन। तो हमन ह जात हन संगवारी हो सोना चांदी वाले दुकान। तो दुल्हन बर कुछ खरीदबो, है ना, मुँह दिखाई म देथे तेखर लिए। तो आप मन के तरफ भी दे, सब तरफ देथे शायद, काखर म देथे, काखर काखर म कमेंट करहू है। तो हमन ह ओइल दिए बर कुछ कुछ खरीदे ल जात हन। तो मोर ब्लॉग म बने रहै। एती मोर भाभी रेडी हो चुके हे, हमन दुनों झन पिंकी पिंकी। अउ एती मोर बहिनी आए हवे बहुत दिन बाद भारी स्कूटी म। अउ ये पहिने हे रेड, थोड़कन आने पहिन ले रहिते तहूँ पिंकी पिंकी। ए, पिंकी साड़ी नहीं लाए हे, ए लिए ना रेड पहिने संगवारी हो। अउ घर के दीवाल के संग अहू मिल गे हे ओदे। चला, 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 है ना? अब ए दे हा लेगही हमन ला, ए हा ड्राइवर हे अउ भाभी ह ओखर सवारी। मैं हा अब ए दे दक्ष तको भाई, देख तो दक्ष, एती देख तो बेटा, हाय कर दे तो, हाय गाइज, हाय। अच्छा। ज्वेलर्स। और फाइनली हमन इहाँ ले लेबो। ये दे मुनिया, मुनिया रानी। तो संगवारी हो, फाइनली हमन शॉपिंग करने। तो संगवारी हो, ये वाले हमन डिसाइड करे हन, डिसाइड नहीं, खरीदत हन एला, है ना? खरीद चुके हैं। संगवारी हो, ये छोटे से हमन पायल ले हन। सुंदर दिखत हे ना, एकदम मस्त लगत हे। खोलना चाहिए पूरा। घर में जाके कोई झंडा। दिखा ली, बट वो नाम बता। तो देखो, काले जाके ये कुछ दिखा देवा भैया। दक्षा। बिछा कैसने? शॉपिंग करे ला आए हव ना, सोना चांदी खरीद चुके हव, मैं घर जाके दिखाहूँ, मैं कपड़ा ले ला आए हव। एक मोर संगवारी मन हवय सब, एक मोला दिखा जी, ये कलर, ये कलर दूसरा मिल जाही नहीं माँ। हाँ। हाँ। ये का रेट के होही? ये हा 495 के। ये तो दे हा ज्यादा बड़े, थोड़ा छोटे हे, मैं देखा ना। छोटे वाला दिखा। दीदी, लेकिन एकर यही चाहिए। हाँ? अरे, दीदी, ओकर साड़ी फंस गई। गिरही ना। घेरा वाले में कुछ नहीं है का? ना, घेरा वाला में नहीं है। हाँ, एमा छोटे टाइप नहीं है, ये ज्यादा ही बड़े हैं। बहुत का नहीं, मतलब भाई मन ज्यादा ठीक तो है, दे ला, देख ना, दे मिला। रेंज का है? एकर? हाँ? 700। फेर ज्यादा ही बड़े लगथे। त इही आही तस तो साड़ी। नहीं रहितिस त ठीक दिखतिस, ते ज्यादा एक्स्ट्रा दे दिस। तो घेरा नहीं बनाए ना नीचे है काट, हाँ, तो सिंपल नहीं हो जाही ना जी? नहीं तो काट के ना लगवा लेबे ना दीदी, तो पैसा बन जाही। तो ये तो खुद मशीन चलाथे। तो संगवारी हो, ए तीर हमन शॉपिंग वगैरह करके आ चुके रहेन अउ बहुत लेट हो गे रहिस संगवारी हो, ए लिए मैं दिखा नहीं पाए हूँ। तो हमन कंगन अउ सब झन ना बिछिया खरीदे रहेन संगवारी हो दे बर, अउ कंगन ला ना मोर भाभी मन ह दे बर खरीदे रहिस हवय, का ओखर देवरानी ए लिए। अउ बाकी ना मैं दिखाहा सोचे रहें, पर बहुत ज्यादा लेट हो गे रहिस संगवारी हो, शाम हो गे रहिस हवय, ए लिए नहीं दिखा पाए हवं, है ना। अउ जाहूँ नेक्स्ट बार तो जरूर दिखाहूँ, दुल्हनिया तिरन मिलाहूँ आप मन ला भी। तो अभी तो फिलहाल सब झन आगे रहिस हवय टिकावन टिके बर संगवारी हो, स्टेज में टिकावन टिकावत रहिस हवय। तो हमन सब पहुँच गे रहे हन अउ हमन बहुत ज्यादा लेट हो गए, सबसे लास्ट हम भी मन आए रहे हन संगवारी हो, सब झन बहुत ज्यादा चिल्लावत रहिस हवय। तो जैसे तैसे करके आगे हमन। आप मन ला कैसे लगी कमेंट करके जरूर बताहू। बस मैं हा अब ये ब्लॉग ला ऐसे ही जैसे वैसे डालत हव संगवारी हो। तो चलो एंजॉय करा, सबके फोटो शूट होवत हे तेला देखव आप मन भी, है ना। ये मन हरे मोर बड़े दीदी, ओखर फैमिली है संगवारी हो। अउ ओखर बाद आ जाही, कोन आही दक्ष? कोन आही? कोन आही बता ना। फिर हमन जाबो दक्ष अउ दक्ष के पापा अउ मैं, है ना। ठीक है संगवारी हो, चला एंजॉय करा, फिर देखा मोर फैमिली ला आप मन भी। संगवारी हो, एखर बाद ना हमर, मतलब कि हमर घर के ना फैमिली फोटो शूट होवत रहिस संगवारी हो। तो हमन फैमिली में इतना ज्यादा हवन ना, बहुत ज्यादा हन संगवारी हो, तो जगह के भी कमी पड़ जाथे। बहुत ज्यादा हंसी आवत रहिस, आप मन देख सकत हव। अउ ना, मतलब जगह ही नहीं बन पावत रहिस संगवारी हो, कैमरामैन भी सेट नहीं कर पावत रहिस हवय। तो देख सकत हव संगवारी, इतना पूरा हमर फैमिली है ना, मतलब मोर मायके के संगवारी हो, सब मोर भाई भाभी, सब बच्चा, दीदी, भैया, जीजा वगैरह सब झन हवय। तो हमन सब एक साथ अब पता नहीं कब खिंचवाबो ये सब फोटो ला, तो सोचेन सब एक फैमिली फोटो ले लेथन करके। तो ये हरे पूरा हमर फैमिली संगवारी हो, है ना। तो आप मन ला कैसे लगिस मोर फैमिली, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ चला आगे ब्लॉग ला अउ एंजॉय करा, है ना।